जनाब राजेश रेड्डी। उनको दावत कलाम देने से पहले मैं तारुफ पेश करना चाहूँगा। राजेश रेड्डी 22 जुलाई को नागपुर महाराष्ट्र में पैदा हुए। राजस्थान यूनिवर्सिटी से एमए की डिग्री हासिल की। 3 बरस तक राजस्थान में पत्रकार के तौर पर काम करते रहे। 1980 में ऑल इंडिया रेडियो से काम शुरू किया। इन दिनों विविध भारती बम्बई में स्टेशन डायरेक्टर हैं। शायरी की शुरुआत 1975 से की। पहला शेरी मजमुआ उड़ान दिसंबर 99 में छपकर सामने आया। इसके बाद दूसरा शेरी मजमुआ वजूद के नाम से शाया हुआ। जगजीत सिंह, पंकज उदास, भविंदर सिंह और राजकुमार जैसे गजल गायकों ने इनकी गजलों को गा कर नई जिंदगी अता की है। आज मैं उनको दावत सुखन देने से पहले उनकी एक गजल के चंद अशार आपकी खिदमत में पेश करता हूँ। जिंदगी तूने लहू लेके दिया कुछ भी नहीं, जिंदगी तूने लहू लेके दिया कुछ भी नहीं, तेरे दामन में मेरे वास्ते क्या कुछ भी नहीं। आप इन हाथों की चाहें तो तलाशी ले लें, मेरे हाथों में लकीरों के सिवा कुछ भी नहीं। हमने देखा है कई ऐसे खुदाओं को यहाँ, सामने जिनके वो सचमुच का खुदा कुछ भी नहीं। या खुदा अब के ये किस रंग में आई है बहार, जर्द ही जर्द हैं पेड़ों में हरा कुछ भी नहीं। दिल भी एक जिद पे अड़ा है किसी बच्चे की तरह, या तो सब कुछ ही इसे चाहिए या कुछ भी नहीं। मैं दावते कलाम देता हूँ आज के खास मेहमान जनाब राजेश रेड्डी। दोस्त टीवी के तमाम दोस्तों को आदाब। दोस्त टीवी के इस पहले इंटरनेशनल ऑनलाइन मुशायरे में मैं 2 ताज़ा गज़लें लेके हाजिर हुआ हूँ। पहली गज़ल का बतला कुछ यूँ है। हम जी रहे हैं जान तुम्हारे बगैर भी, हम जी रहे हैं जान तुम्हारे बगैर भी, हर दिन गुजर रहा है गुजारे बगैर भी। हम जी रहे हैं जान तुम्हारे बगैर भी, हर दिन गुजर रहा है गुजारे बगैर भी। और शेर, सबके लिए किनारे पे होता नहीं कोई, सबके लिए किनारे पे होता नहीं कोई, कुछ लोग डूबते हैं पुकारे बगैर भी। सबके लिए किनारे पे होता नहीं कोई, कुछ लोग डूबते हैं पुकारे बगैर भी। और शेर, आसान होगा मरना समझ लें जो हम ये बात, आसान होगा मरना समझ लें जो हम ये बात, दुनिया यूं ही रहेगी हमारे बगैर भी। आसान होगा मरना समझ लें जो हम ये बात, दुनिया यूं ही रहेगी हमारे बगैर भी। और खास शेर, जीते बगैर जीतने वालों के दौर में, जीते बगैर जीतने वालों के दौर में, कुछ लोग हार जाते हैं हारे बगैर भी। जीते बगैर जीतने वालों के दौर में, कुछ लोग हार जाते हैं हारे बगैर भी। और शेर, ऐसे भी हैं जो डूब गए दिल के साथ साथ, ऐसे भी हैं जो डूब गए दिल के साथ साथ, दरिया में अपनी नाव उतारे बगैर भी। ऐसे भी हैं जो डूब गए दिल के साथ साथ, दरिया में अपनी नाव उतारे बगैर भी। हर हाल में बड़े ही रहेंगे जो हैं बड़े, वो आसमां है चांद सितारे बगैर भी। हर हाल में बड़े ही रहेंगे जो हैं बड़े, वो आसमां है चांद सितारे बगैर भी। और गजल का आखिरी शेर, खास शेर, या रब हर एक तिलिस्म तेरी कायनात का, या रब हर एक तिलिस्म तेरी कायनात का, खुलने लगा है हम पे इशारे बगैर भी। या रब हर एक तिलिस्म तेरी कायनात का, खुलने लगा है हम पे इशारे बगैर भी। हम जी रहे हैं जान तुम्हारे बगैर भी,
ہر دن گزر رہا ہے گزارے بغیر بھی۔ ایک اور غزل مطلع کچھ یوں ہے: درد سارے کہاں مسکان میں رکھے ہوئے تھے، درد سارے کہاں مسکان میں رکھے ہوئے تھے، صرف کچھ پھول ہی گلدان میں رکھے ہوئے تھے، درد سارے کہاں مسکان میں رکھے ہوئے تھے، صرف کچھ پھول ہی گلدان میں رکھے ہوئے تھے۔ اور شعر: نا امیدی نے بنا رکھا تھا امید کا بھیس، نا امیدی نے بنا رکھا تھا امید کا بھیس، غم میرے خوشیوں کے امکان میں رکھے ہوئے تھے، نا امیدی نے بنا رکھا تھا امید کا بھیس، غم میرے خوشیوں کے امکان میں رکھے ہوئے تھے۔ اور شعر: جب اٹھائے گئے دنیا سے تو احساس ہوا، جب اٹھائے گئے دنیا سے تو احساس ہوا، ہم یہاں بس یوں ہی سامان میں رکھے ہوئے تھے، جب اٹھائے گئے دنیا سے تو احساس ہوا، ہم یہاں بس یوں ہی سامان میں رکھے ہوئے تھے۔ اور شعر: ایسا لگتا تھا کہ گالوں پہ وہ ٹھہرے ہوئے اشک، ایسا لگتا تھا کہ گالوں پہ وہ ٹھہرے ہوئے اشک سوکھنے کے لیے دالان میں رکھے ہوئے تھے، ایسا لگتا تھا کہ گالوں پہ وہ ٹھہرے ہوئے اشک سوکھنے کے لیے دالان میں رکھے ہوئے تھے۔ اور ایک شعر: ہم کو جانا نہ پڑا ڈھونڈنے خود کو کہیں اور، ہم کو جانا نہ پڑا ڈھونڈنے خود کو کہیں اور، ہم تو اپنے ہی گریبان میں رکھے ہوئے تھے، ہم کو جانا نہ پڑا ڈھونڈنے خود کو کہیں اور، ہم تو اپنے ہی گریبان میں رکھے ہوئے تھے۔ اور یہ بھی ایک خاص شعر: سونے چاندی کے چراغوں کی محافظ تھی ہوا، سونے چاندی کے چراغوں کی محافظ تھی ہوا، ہم تھے مٹی کے سو طوفان میں رکھے ہوئے تھے، سونے چاندی کے چراغوں کی محافظ تھی ہوا، ہم تھے مٹی کے سو طوفان میں رکھے ہوئے تھے۔ اور شعر: ہم میں موجود رہا کرتا تھا ہر دم کوئی اور، ہم میں موجود رہا کرتا تھا ہر دم کوئی اور، ہم کسی اور کی پہچان میں رکھے ہوئے تھے، ہم میں موجود رہا کرتا تھا ہر دم کوئی اور، ہم کسی اور کی پہچان میں رکھے ہوئے تھے۔ اور غزل کا آخری شعر، خاص شعر: گر نہ ٹھکراتے جہاں کو تو نہ پاتے خود کو، گر نہ ٹھکراتے جہاں کو تو نہ پاتے خود کو، فائدے کتنے ہی نقصان میں رکھے ہوئے تھے۔